संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के वीडियो में आप मन के स्वागत हे। आज हमर गांव के मंडई, मंडई में कौन कौन आहे, एमन आए हे, देख ले रहा, फिर बाद में नहीं देखे के दू। एमन तैयार होवत हे। ए दे। काका ला देखा? अरे पापा के ला देखा था तुमन ला। ओ दे, ओ दे। ओ हरे पापा हमर। का काम करत हे, कहे के? कबाड़ी, कबाड़ी। ए दे, ए दे। त देख डरे हो मोर पापा ला, का करत तेला। अब मैं अभी इंतजार करत हूँ मोर संगवारी मन के, ओकर बाद हमन चलबो मंडई। तो जे चैनल में नए हो, चैनल सब्सक्राइब कर दू और वीडियो लाइक कमेंट करहू और अच्छा ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू ला। बने रहा वीडियो में, आप लोग दिखाबो यहाँ के मंडई कैसे हो सकते हमारे गाँव के। का कहे रे? का कहे? हैं? समझ नहीं आई। तो संगवारी हो, मैं अभी हवा अपन गांव के मंडई में, देख सकत हो, पीछे के नज़ारा आप मन ला दिखा देते हैं। अभी मोर संगवारी के इंतजार करत रहे हो, तो वो नहीं आए, तभी चलत हन अभी, काहे उजाला है, तभी आप ला पूरा मंडई के दर्शन कराए था। एक बार ओकर बाद मिलाहूँ संगवारी मन से। ये देख सकत हो संगवारी हो, मेला मन भरा गे हवय, एती खिलौना वाला आ हवय, झुलना उलना आ हवय, ये दे पूरा तैयारी चलत हवय अभी। मैं कहा वीडियो थोड़ा पहले बनात हूँ आप मन बर, बाद में अंधेला हो जाही तो कहा अच्छा से नहीं दिखा पाहूँ। तो देख सकत हो मंचूरियन बनात हे भैया ह, एदे लइका मन झुलना में कूदते हवय, एमन पहले ले आनंद लेवत हे। अउ ए तरफ भी फूल उल वाला आ हवय, मिठाई दुकान भी लगे हे। ए तरफ भी झुलना हे, अउ देख सकत हो मिक्की माउस वाला झुलना भी हवय, लइका मन कूदत हवय। ए तरफ मिठाई वाला दुकान लगे हे, ए खिलौना मन भी हवय, सब बाल वाल, एदे भैया जी किसे घुमात हे। लइका मन कूदत हे, ए तरफ हे गाड़ी वाला, लइका मन के नान नान झूला। मिठाई वाला भी भैया बहुत ज़्यादा हवय ए तरफ अभी। अब ए तरफ पूरा रोड तक हवय, बहुत चल के दिखाबो आप ला। पहले एक राउंड ए तरफ घुमा के दिखाए थे यहाँ पूरा नज़ारा ला। ए बार का है थोड़ा अच्छा भरा हवय पहले के अपेक्षा। तो मैं थोड़ा वीडियो पहले बनात हवं ताकि आप ला दिखा सकूँ अच्छा से। अंधेला हो जाती तो फिर काहे नहीं दिखा पाते हूँ। अब ए तरफ भी ये देख खिलौना वाला मन सब लगे हवय। वो तरफ मिठाई दुकान हे और सामने तरफ अभी बाद में चलबो। इधर देखत हव भैया ह चाशनी में जलेबी गरम गरम निकालत हवय। इनकरे मन के सीन हे मिठाई वाला मन के। आप ला दिखाए हव पूरा मिठाई ला। ओ तरफ सामने डहान प्रोग्राम होही, ओती बाद में चलबो अपन मन ह, ठीक हे। अभी आप ला पूरा मेला मंडई के दर्शन कराए हव, का का हे देख ले रहव। ओकर बाद संगवारी मन आही त फिर आबो हमन ह साथ में, त वो एंजॉय करबो। अभी एला आप मन बर ही लाहूँ। अभी देख सकत हो भैया जी चाट बनावत हे। ए तरफ टैटू वाला भी आए हवय। ए भैया जी टैटू खुदवावत हवय। ए तरफ देख सकत हो सामने में झउहा उहा भी रखा हे, पर्रा उर्रा सब बेचावत ए तरफ। अब ए तरफ चलथन अपन मन ह। ए तरफ चुली भी हवय छोटे छोटे, लइका मन कूदते हवय। कूदे वाला ज़्यादा आहे ए बार। लइका मन उछल उछल के कूदत हवय। ए तरफ बैग वाला हवय। बहुत से भरा हवय अभी ए साल। मैं सोचे नहीं रहेंव कि अतका भराही कहिके। तेकर हेतु वीडियो बना हूँ, आप मन एंजॉय करो वीडियो के माध्यम से। ए तरफ ये देख सकते हो चाउमीन मंचूरियन बनत हे। गुपचुप वाला भैया भी सामने हवय। ए तरफ फोटो वोटो वाला भी आए हवय। मेला मंडई में ये सब चीज़ तो आते रहिथे, आप मन जानते हवव। फिर भी मोर गांव के वीडियो हे, तो ऐसी मैं छोटे से वीडियो लाए के कोशिश करूँ आप सबके बीच। देख सकत हव, मस्त लगत हे गुड्डा वाला सीन। ए तरफ भी खिलौना मन हवय, चप्पल उप्पल हवय। बांसुरी वाला भैया भी खड़े हवय। आप लोग अंदर जाके दिखात हन एक बार। अभी आप लोग खाली खाली दिखत होही, काहे कि मैं खाली ही समय आहूँ ताकि अच्छा से वीडियो बना पाऊँ और आप लोग दिखा पाऊँ। ऐसे तो मोर गाँव के मन ला मालूम चल जही कि कतका पानी भराइस तेला, एमन तो देखबेच करही। त कमेंट करके जरूर बताहू आप मन कोन कोन देखत हव ते। अउ का का एंजॉय करे हो, कैसे करे हो, कमेंट करके जरूर बताहू। अउ ये भैया जी हरे करंजा भले के हमरे सगा ए, देख सकत हो एला, चप्पल के दुकान लगा हे। ए तरफ मिठाई वाला भी दुकान लगा हे। मिठाई वाला बहुत जगह ना हवे, सब अलग-अलग जगह न ऐसे बटे हवे। एक राउंड ए तरफ दिखात हव, ए तरफ के भी नज़ारा। सब लाइट वाइट जला के चालू कर दे हे। अब अंधेरा होए के तैयारी होवत हे, अंधियार होही अब एती। अब देख सकत हो, ये वाला झूला जो हवे, 20 रुपये लिखा हे, मिक्की माउस वाला। अब ये मंच हरे, जब प्रोग्राम होही। के रुपया का? फ्री में चखना उखना? कहाँ का है? कौन गाड़ी है? कौन गाड़ी है? मैं अपन घर में रहिथंव, गाँव में नहीं रहंव। कुछ भी, कुछ भी। घर में रहिथंव। नहीं, गाँव के निवासी नहीं हो? गाँव घर है, लेकिन ना, गाँव ना, मोर गाँव वाला अचानकपुर। अच्छा। कब से चालू करे धंधा ला? तो देखे अइसा लगत काकर रथे। मैं जिहाँ मिलथा तिहाँ अपन गाँव। नहीं तो काकर लइका। गजब बेइज्जती है। का चांदूर के मंडई में तोला बना दी, गाना बना दी, देखे रहे हो। अब ये है स्कूल जगन के बूढ़ा देव के चौरा बना हवे, ते मने खड़े हवे जगन। और ये है हमारे गांव के स्कूल, ये प्रोग्राम होही अभी, तो पंडाल अभी दिखात हव आप ला मैं हा। ये तरफ है पंडाल, देख सकत हो, जेमे प्रोग्राम होही सीमा कौशिक के मोंगरा के फूल कार्यक्रम के नाम। आज हरे 29 तारीख, दिन रविवार। और ये वीडियो आप कर कब पहुँची ते कमेंट करके जरूर बताहू कि कब, कौन से तारीख के देखे हो आप मन, ठीक है। तब चलथन, ये रहिस हे छोटे से वीडियो, बाद में आबो संगवारी मन आही त। का अभी अंधेला हो जाही ते नाम से मैं हा जल्दी बनाए के कोशिश करे हव आप मन बर। ये झूला उला हवे। तो संगवारी हो, ये रहिस हे मंडई, काय अभी दिन मान रहिस हे भाई, उजाला तेकर नाम से दिखा दे हव आप ला। अब अंधेला चालू हो गए, हम चलत हन घर। घर में संगवारी मन आही, तेकर से मिलबो। वीडियो में बने रहो, अभी वीडियो अभी बाकी है। का है, अभी अंधेला हो जाती, संगवारी मन के इंतजार के करत करत, तेकर से मैं पहली वीडियो बना दे हव मेला मंडई के। ये संगवारी मन आही, तेकर बाद अब आबो कर मन संग। तो संगवारी हो, आखिर में इंतजार के घड़ी खत्म हो गए। अब आने वाला है मोर संगवारी मन हा, तो मिलात हमें आप मन ला। गांव पहुंच गए हे, दिखात हमें आप मन ला, ठीक है। आवत त। अब देख सकत हो संगवारी हो, बाहर में अंधेला है, वीडियो क्वालिटी कैसे है, एडजस्ट कर लूहू। ऐसे मन यही रोड से आने वाला है, बता दे हमन ला। अब काहे अच्छा से नहीं दिखी। तो देख सकत हो संगवारी हो, ओ धावा तुमन गाड़ी से। अतकन ज्यादा तो मैं काकरो नहीं करे हूँ, जतका इकर मन के करत हवं। लाइट में है। त संगवारी हो, फाइनली रे संगवारी मन आ गए हे, देख सकत हव। नाम बताओ जी अपन अपन जी। श्याम निषाद। आधा सेकंड में लेट हो हे, दिखत नहीं। हाथ में काम करता हूँ। पीछे मतलब है। पीछे में सीताराम है, मिथिलेश है। ये दे। अबे टीवी में ये सब है पढ़ाई लाइफ की संगवारी है। कहाँ राधे? एक नंबर। कहाँ बे राधे है? दोनों भतीजा की एकदम डाल दे, ठीक है। तो संगवारी हो, ये हरे मोर स्कूल लाइफ के दोस्त। तो परिचय कराए था, बता जी, तोर नाम बता। श्याम निषाद। राधे श्याम। सीताराम। ओ, अरे, अरे वाह। योगेश। ये हरे करंजा वाले के। ये है भाई हरे अरसनारा के, ये भी सीताराम भाई अरसनारा के। ये भाई करंजा वाले के मित्र। अरे, देखत नहीं है। ये हरे बड़े बूढ़े गांव के। का रे? बड़े बूढ़े गांव के। हाँ, बूढ़े गांव के। झूलना, झूलना है। झूलना, झूलना है वहाँ में। देख भाई, मैं नहीं जाना। कम बुद्धि का आदमी। त संगवारी हो, ये रहिस हे हमर गांव के छोटे से वीडियो मंडई के, जेला आप मन खूब देखे हो, एंजॉय करे हो, अउ महू करे हो एंजॉय, काबर कि मोर संगवारी मन स्कूल लाइफ के हरे, जो आ रहिस ते मन हा अपन वीडियो में देखे हो। ऐसे कर इंतजार करत करत पूरा अंधेरा हो गिस हवय, का एक दूसरा के इंतजार करत करत कुल मिला आए में थोड़ा टाइम हो गे। त जैसे भी रहिस हे वीडियो आप सबके बीच रहिस हे, और वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कमेंट कर दहू, और जो चैनल में हो चैनल सब्सक्राइब कर दहू। कमेंट करे बर झन भुलाओ संगवारी हो, ताकि मोला भी पता चले एकर से कि कौन कौन में वीडियो देखत हव मोर। ठीक है, तो आज के लिए बस अतका ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जो देखे बर आप सबके धन्यवाद।